तू इस बात की पक्की गारंटी ले ना लाडो? हाँ। तेरे कहण तै एक मौका और दूं इसने, अगर जब उस मौके में सही तै चाल गई तो ठीक सै, नहीं दोबारा मुड़ के कॉलेज का मुंह भी नहीं देखण दूंगा इस छोरी ने। सुनिया, ये 2 मिनट में कह दी मेरे घर के नाट गए, मैं कड़ै जा कूद जाऊं। तो अगली न्यू थोड़ा ना पीछे कदम रखण लाग रही है, अगली तो आपके साथ खड़ी ही है। ना बाबू, चिंता किस बात की? मैं कोई चिंता तो बेरा लाडो तन्नै किस बात की हो रही है। फिर बाबू, मैं आपके ऊपर बड़ होके थोड़ी किमे करूंगी। और बाबू, मेरी आज भी बात हुई थी उस छोरे तै। बाबू! आज भी बात करी तन्नै? मन्नै बेरा है, तेरे दिमाग में वे बात घूमण लाग रही है, पर जितना जल्दी हो सकै ना, उतना जल्दी इन बातां नै समझ जा। वा ना रह सकती तेरे साथ अब। क्या करते हैं मनीषा, आके मूव ऑन कर ले। हाँ। तो सच में मन्नै भी किते ना किते लाग्या है कि मन्नै भी किसी अच्छे दोस्त की जरूरत है। हाँ, मैं तो कई दिन तै ये समझाण लाग रही हूँ, पर तू है के प्रिया के पीछे पड़ रहा है। कुलदीप। हाँ मनीषा। अब वो तन्नै बेरा है, कॉलेज के 6 महीने रह गए, कंप्लीट हो जाएगा फिर अपना कॉलेज, और 1.5 साल अपन साथ में हो गए रहंदे ने। बात सै बताओ ना, ये के पहेली बुझाओ जी। मैं मेरी बात रखण तै पहले न्यू बूझना चाहूँ हूँ, तेरे दिमाग में भी प्रिया बस रही है? इसी बात करे मनीषा, ब्याह हो लिया उसका, आराम तै जी रही है अपनी जिंदगी। ये सोच के क्या फायदा? हाँ, या बात भी है। तो वो मैं यूं कहूँ थी, आपां ओनली दोस्त बन के रहवांगे के? समझ गया मैं, तू क्या कहना चाहो। करांगे शादी शुदी जो भी है, घर में बात कर लिए एक बार। हाँ, ठीक है। घर में है ही कौन, बस एक मेरी माँ ही तो है। अर मेरी माँ नै तो बेरा ही है, थारे तै बात भी कर राखी है। कोई बात नहीं मनीषा, ठीक है, तू घर में बात कर ले। ठीक है, मन्नै बात करनी किस तै, चाचे ताऊ है, कह दूंगा उनसे। ठीक है। ठीक है, जाऊं? हाँ, जाओ। ठीक। बेटी, देख, किसे करम फूटे तेरे। अर मन्नै इतनी नहीं जचा थी कि तेरा भी तलाक हो जाएगा और न्यू दुखी होना पड़ेगा बेटी। माँ, ठीक हो गया उड़ै तै तलाक हो गया तो। उड़ै तो मेरी जिंदगी खराब थी। तन्नै ना बेरा माँ, दिन रात मार पिटाई, कदे किम्मे, कदे किम्मे, मन्नै के के बर्दाश्त करया उस घर में। अर माँ, सारी समझ गई मैं। बहुत टाइम पहले मन्नै बाबू अर तू बहुत दुखी करे हो। जो औलाद माँ बाप नै दुख देगी ना, उसके साथ इसा ए होगा। भगवान नै उन्ने कर्मां की सजा दी है मेरे तै। ना बेटी, न्यू ना बोल, कोई बात कोनी, तन्नै इब भी बुद्धि सही आगी तो बेटा ठीक सै। माँ, मन्नै एक बात करनी है तेरे तै। हाँ, बता बेटा। मैं न्यू कहूँ, बाबू तै बात करना, मेरा कॉलेज में एडमिशन करवा दे। माँ, मैं अपने पायां पे खड़ी होना चाहूँ हूँ। माँ, वो भी, इब मैं ब्याह ना करवाऊँ बस। थारै बेटा तो सै कोन्या, मैं सारी उम्र उरै रहूंगी, थारी सेवा करूंगी। मन्नै किसे तै कोई मतलब कोन्या, अर ब्याह करवा के तो जिंदगी खराब ए करनी है माँ। देख ली मन्नै या चीज तो। बेटी, तेरे बाबू तै बात तो मैं कर लूंगी, फिर मन्नै मुश्किल लागै, वो कॉलेज की हाँ भर ले, मूल कोनी भरै, वो तन्नै पैर भी कोनी टेकण दे बेटी। माँ, मन्नै बेरा है, इब तक थारे दिमाग में तै वे बात लिकड़ी कोन्या, पर माँ तू न्यू भी तो देख, 2 साल हो गए उन बातां नै, 2 साल में कितना कुछ बदल जाया करै। अर वो भी माँ, आखिरी बार मन्नै उसतै बात करी ना, जब मन्नै यही बात कही थी कि तू ब्याह कर ले, किते सेटल हो जा, ताकि मैं भी ब्याह करवा लूँ। माँ, इब तक तो वो ब्याह करवा के सेटल भी हो गया होगा। बस माँ, मैं सच में पढ़ना चाहूँ हूँ और अपने पायां पे खड़ी होना चाहूँ हूँ, झूठ कोनी कहती। माँ, तू कर ले ना बाबू तै बात, मन्नै पक्का भरोसा है। करूंगी बाबू बेटा। करवा देगा मेरा एडमिशन। मैं करूँ, तेरे बाबू तै बात करूंगी, ठीक सै? और बिना बात करी तो बेटा मैं हाँ कोनी भरूं। कोई बात ना माँ, तू बाबू तै बात कर ले। ठीक है, तू चिंता ना कर। तैयारी कर ली अब इस पेपर की दाऊं। प्रिया, इतने दिन बाद कॉलेज? बोल किमे, कोई काम था कॉलेज में? शायद कोई डॉक्यूमेंट्स लेने खातर आई होगी। चलो, आपां चालां। प्रिया, कॉलेज में? हाँ कुलदीप, मैंने दोबारा कॉलेज में एडमिशन ले लिया। क्यों? वो तो ब्याह हो गया था ना? हाँ कुलदीप, शादी तो होगी थी, पर जिस लड़के गेल्या ब्याह करया बाबू ने, वो नशेड़ी है। दारू, धप्पे, गांजा, हर चीज का नशा करे है। उड़े तो मेरा डाइवोर्स हो गया, बाबू ने दोबारा कॉलेज में एडमिशन करवा दिया। कुलदीप, तन्ने शादी कर ली मनीषा तै? शादी तो कोनी करी है प्रिया, लेकिन मनीषा तै शादी की बात हो रही है। कोई बात ना कुलदीप। और? अच्छी बात है। और वैसे भी तू खुश है, मेरे खातर उतना ही बहुत है। खुश तो कोनी प्रिया मैं, मैं आज तक तन्ने भूल नहीं पाया हूँ, और ना शायद कदे भूल पाऊंगा। तेरी खुशी खातर मनीषा तै बात करनी शुरू करी। तू कहती ना, अगर तू किसे तै बात करेगा तो मैं ब्याह कर पाऊंगी, इसलिए मनीषा तै बात करने लग गया। मनीषा अच्छी लड़की है, लेकिन तेरी जगह मैं किसे नहीं दे पा रहा। कोई बात ना कुलदीप, तम ब्याह कर लो जल्दी एक दूसरे तै। मेरे बाबू ने मैं कॉलेज में कामयाब होण ताईं भेजी हूँ, और अगर दोबारा इसी कोई गलती होगी तो ब्याह ना हो प्रिया, ये मुझसे ब्याह ना कर पाऊँ। ना कुलदीप। ब्याह तेरे तै करूँगा मैं। किसी बात कर रहा है तू? कुलदीप, तेरे आगे हाथ जोड़ूं, मैं ब्याह ना कर सकती। क्यों? और मैं खुद कहूँ इब भी तेरे तै कि तू मनीषा तै ब्याह कर ले। तू कहती तलाक हो गया तेरा? हाँ कुलदीप। फिर ब्याह क्यों नहीं हो सकता? पर कुलदीप, तू नू देखा ना, इसमें उसकी क्या गलती है? वा भी तेरे तै उतना ही प्यार करे जितना मैं करूँ। मैं उसकी गैल किस तरह गलत कर सकूँ? मैं तो प्यार नहीं कर पा रहा ना प्रिया उसने। कोई बात ना कुलदीप, जिस तरीके तै मन्ने अपने माँ बाप खातर तू छोड़ दिया था ना, उसे तरीके तै इब तन्ने मनीषा खातर मैं छोड़नी पड़ूंगी। ना प्रिया, ना तन्ने कदे भूल पाया, ना भूलूंगा। ब्याह करूंगा तो तेरे तै करूंगा बस। कुलदीप, यो के कर दिया मन्ने? मन्ने नू ना बेरा था। इब तक भी इसे कॉलेज में पढ़े है ना, मैं कदे जिंदगी में भी नहीं आती उरे। मनीषा के सोचती होगी मेरे बारे में? आजा। यो ऐसा है। आए, कित सै वा म्हारली? अंकल, वो ए, तन्ने बेरा है ना? इसी गूंगी क्यों बन रही है? देखो। तू इसने जाण दे ना, इनो। आजा तू, आगे ने उड़े पाओगी। वो एरा भी कोनी ना बोलना, सब को करे। कुलदीप, मन्ने सबेर की मनीषा देखी ना है, कित चली गई वा? घर ना गई शायद, या फिर बाहर होगी किते दाएं बाएं। बाकी एक बात बताऊं कुलदीप, झूठा तो तू है बहुत। जब मन्ने तेरे तै नू कह दी थी कि तू ब्याह कर ले, उसके बाद दे मैं ब्याह करूंगी, फिर भी तन्ने नहीं करया। 1.5 साल मेरा ब्याह भी रह लिया। और हाँ, ए? बाबू! तन्ने के करया यो? बाबू! बाबू कहा मन्ने? हैं? तेरे कारण मेरी छोरी ने अपनी जिंदगी बर्बाद करी है। अरे, तन्ने इसका तलाक करवाया के? हैं? अरे, के कह रही थी छोरी तू? वो नशेड़ी है। और न्यू कह दे ना, मैं इस खातर अपनी जिंदगी बर्बाद करी है और अपने बाप की बेइज्जती करवाई है। हैं? और भूल जिए, तेरी जिंदगी में यो भी नहीं आओगा, इसने भी जान तै मार दूंगा। हैं? फिर आएगा मेरी बेटी को रे। अपना केस है, जान तै मारे बिना छोड़ूं कोनी इसने। इसने तो जिंदगी बर्बाद करी है। हैं? तेरे माँ बाप ने ये संस्कार दिया, ते किसे बाण बेटी की इज्जत खराब करी है तू, हैं? अरे ये देख, इन्हें हो जा छोरी। फिर आओगा यो, फिर आओगा म्हारी जिंदगी खराब करने। क्या कहना की बेइज्जती करवा दी तन्ने? हैं? बेरा सै, बेरा है? हैं? अरे थारे घर में वो बाण बेटी होती, अपना बेरा हुंदा जी। इज्जत के है? असल में तो म्हारा ही खून खराब है। कॉलेज का नाम ले लेकिन। तन्ने अपने बाप के बारे में एक बार भी नहीं सोची। अक तेरे बाप ने लोग के कहेंगे? बाबू, मैं सच कहूँ, मन्ने ना बेरा था यो इससे। बाबू मत ना कह इस मुंह तै। तेरे बाप का भरोसा तोड़या है। हाँ, मन्ने बेरा है। गलती तेरी है ना। तू चला जा। तन्ने करवाई ना गलती। मनीषा, तू इसने लेके चली जा। इन्ने हो जाए भी। मनीषा। लेके चली जा। ये कितनी मेरा लाग रही है इसकी। और तू चाल घर ने, मैं पढ़ाऊंगा तो कोई आगे हो ले। मनीषा, मन्ने माफ कर दिए, मैं ब्याह नहीं कर पाऊंगा तेरे ते। कोई बात कोनी, वो तो मैं समझ गई थी। आज कॉलेज में प्रिया ते मिल्या ना तू, तेरी आंखें में उस खातर प्यार देख्या। बाकी कोई बात कोनी। मन्ने गलत ना समझिए मनीषा। ना, इसी कोई बात कोनी, पर एक गलती मेरे ते भी हो रही है कि मन्ने पहले तो बेरा था कि प्रिया का डाइवोर्स हो गया, लेकिन मन्ने तन्ने बेरा था मनीषा? हाँ, मन्ने बेरा था। तन्ने फिर भी नहीं बताई मेरे ते? पर मन्ने नू ना बेरा था कि वा तेरी जिंदगी में फेर आ जाएगी। मैं इतनी सेल्फिश हो गई थी, बस मेरे बारे में सोचा, तेरे बारे में या प्रिया के बारे में ना सोचा। चल कोई ना, ठीक है, इब तो प्रिया वापस आ गई तेरी लाइफ में, उसके लिए खुश रह। मैं थारे दोनों के बीच में आ गई थी, मेरा जाना ही ठीक है। इसी बात कोनी मनीषा, लेकिन तन्ने तो पता ही है सब बातां का। हाँ, मन्ने बेरा है, पर मन्ने ना लागता उसके घर के मान जांगे। इब भी कितनी बुरी तरियां तेरे मारण लाग रहे थे। दया धर्म भी कोनी कती भी। वो तो गुस्सा आ रहा था उसके बाप ने, बाकी मन्ने लागे है मैं मना लूंगा मनीषा। चलो अच्छी बात है, मान जा तो। हाँ, एक बात और मनीषा, अगर मेरी वजह से तेरा दिल दुखा हो ना, तो मन्ने माफ कर दिए मनीषा। ना, कोई बात कोनी, मैं संभाल लूंगी खुद ने। तू प्रिया गेल रह खुश। देख्या, भाई ने सही राय दी है, कहूँ था ना तेरे तै, अर यो रास्ता सही रहेगा। इसने बावल पैर का पर घर ने लिया है, सीधे उड़े ले चाल दे ना थाने में, सही रहन दे। इब चालो फिर अपना थाना में, उरे कोनी बात बने। बोल उसने, प्रिया। ए प्रिया। ए, चल, तेरा ताऊ आण लाग रहा है और थाने में चलना है। थाने में के काम आ गया? के काम आ गया, तन्ने नहीं बेरा? देखे बावड़ी बने से, और लिखा पढ़ाई होगी। वो कुत्ते के खिलाफ रिपोर्ट दर्ज करवानी है। किसके खिलाफ और किसी रिपोर्ट बाबू? भूल गई? जिस छोरे को करीब लेकर आया था। बाबू। और तन्ने उड़ा न्यू लिखवानी है, चुप हो जा, जो मैं बोलूँ ने वो कर ले। तन्ने न्यू कहनी है, अक यो मेरे साथ छेड़छाड़ करा था, जबरदस्ती करा था और गलत हरकत करी इसने। क्यों बाबू, पर उसने तो ऐसा कुछ ना करया। बात तो मन्ने करी थी उससे, उसने तो मेरे तो कोई मतलब भी ना था। और मैं या रिपोर्ट कद्दे ना लिखवाऊं बाबू। अच्छा। या उल्टे पहाड़े हमने पढ़ाओगी के तू? हमने मरवाण खातर खड़ी से। माँ, बाबू, मैं कॉलेज छोड़ दूंगी, ना जाऊं पढ़ण ने, घर ने बैठ जाऊंगी, पर मैं उसके साथ गलत ना कर सकती। अच्छा, यानी कि माँ बाबू का कहना नहीं मानना, उसका सपोर्ट जरूर रखनी तने। जब मैं तने कह दी ने, के तो माँ बाप तने मिलेंगे और के वो मिलेगा, और जब तने माँ बाप चाहिए ना, थाने में चल और रिपोर्ट लिखवा। या अपने घर में बैठ के ही बदनामी करवाओगी, बैठी बैठी भी। बाबू, यो तो थारा सवाल ए ना होना चाहिए। अक तने माँ बाबू चाहिए, कि वो चाहिए। माँ बाबू चाहिए थे, जब भी वो छोड़या मन्ने आपके कहण पे। लेकिन बाबू, मैं उसके साथ गलत ना कर सकती, क्योंकि उसकी कोई गलती ना है, वो अपनी जगह बिल्कुल ठीक है। अच्छा। गलती है तो मेरी है, मन्ने दिया हो थाना में। हाँ, चल तू आगे हो, ठीक है, और लिख दे और जाके चुपचाप। कोनी लिखती माँ मैं। हाँ। समझ में कोनी आती के थारे? तेरे बाप का मरे का मुंह देखिए। और इतनी बोलने लग रही तेरी माँ के सामी। हाँ। क्या मतलब बना तेरा? हैं? बाबू, चाहे मन्ने जान तो मार दो, पर मैं कोनी लिखूं। जान तो मार की बात इसी से प्रिया, सुन ले, जब बाबू का घर में रहेगी ना, तो तन्ने रिपोर्ट लिखवानी पड़ेगी। तो कोनी रहना मन्ने इस घर में। नहीं रहना, चली जा, अपने बाप ने शक्ल मत दिखाइए यार। ठीक से बाबू। ठीक से नहीं। बात है ना, तो आज के बाद तू अपनी बेटी की शक्ल नहीं देखेगा। मैं देखना भी नहीं चाहता तेरी। चल जा उधर निकल के। उल्टी मत ना आजिए रे। बेवदी, देखा? नू नहीं देखा माँ की सी अर बाप के, बाप का के ऊपर दिल पे बीतेगी, है? अरे रोज रोज इज्जत लुटवाना तो अच्छा था, एक दिन बदनाम हो लेंगे, कम से कम रोज रोज तो लोग ताने ना मारेंगे। इनकी छोरी उड़े खड़ी थी, उड़े खड़ी थी। 20 बरस तक पाली और यो सिला दिखाया। इस छोरे खातर बता, उस घर के आलम लगा दिया। इतना बढ़िया घर देख्या था, वो नशे करे है, वो न्यू करे है, न्यू करे है। उनके खिलाफ बाबू ने केस करया, इसका तलाक करवाया, पहले प्रथा रचाया, अर इब फेर बाबू की बदनामी करण लाग रही है। इतना विश्वास करके कॉलेज में घाली थी। एक माँ बाप बालक पे कितना ताईं विश्वास करेगा? लो, पाणी पी लो। अरे फूक दे इस पाणी ने, लिकड़ ले इस चाह पाणी ते बाहर ने तू किते। कित लिकड़ां, लिकड़ गई वा ढींगरी। लिकड़ गई। सारा चैन खोस लेगी अपना। तो चैन तो उसने भी ना जीण दूं। पहले देख, उस हरामजादे धोरै फोन करूं हूँ। रहण दो ना। क्यों रहण दूं? अच्छा, हमने रुआ के वा हंस के जी लेगी? ना ना, सवाल भी पैदा नहीं हो सकता। हेलो। हेलो। अरे कित सै तू? कौन बोल रहा है? मेरा एड्रेस पता लेण नै तो रहण दे, इस समय भलाई है तेरी, पर न्यू बताऊं हूँ, तेरी वजह तै मेरी बेटी घर छोड़ के चली गई है। और वो भी क्यों, सुन ले, तेरे खिलाफ मैं एफआईआर दर्ज करवाऊं था, और वा एफआईआर दर्ज करवाण तै नाटगी। और जै मेरी बेटी का कुछ भी हो गया ना, उसका जिम्मेवार तू होगा। तो इसमें मेरी क्या गलती है अंकल? तेरी गलती और ना गलती, वह सब आगे भुगत लिए और देख लिए तू, ठीक सै? हम ले गए थारी छोरी ने थारे गेल्या। मन्नै बता दी ने, तन्नै उसतै प्या के राख्या है? म्हारै गैल वा जरूर आ रही थी, पर उसकी आत्मा ना आ रही थी, और उसका परिणाम इब तू भुगतेगा। और जै मेरी बेटी का एक बाल भी बांका हो गया ना, फिर हिसाब लगा लिए तू। थोड़ी खरोंच आई ना, तो भी तेरा ही वो होगा। तो मेरे तै धमकी क्यों दो हो? मैंने क्या कर दिया? आज तो मैं तेरे तै बताऊं हूँ। नहीं, फिर धमकी ना देंदा। मैं भजा के लेके आऊं के? अपनी मर्जी तै घर तै गई है। मैं धमकी देऊंगा ना, जब तन्नै घसड़ा दूंगा। आज तो तेरे तै एक चेतावनी देऊं हूँ, इसनै धमकी ना समझै। ठीक सै। किसका फोन? अरे बता तो दी, वो ही तो था हरामजादा, जिसकी वजह तै घर छोड़ के चली गई तेरी लाडली। मैं नहीं सोची उसने अपने बारे में। फिर वो दिखे उसे। तू क्यों सुबकण लाग रही है? जब तन्नै वा छोड़ के गई, जब उसनै दुख ना आया, तू उस खातर क्यों रोण लाग रही है? मैं तो एक मिनट भी ना रोंदा। इसी औलाद तै अच्छा तो मर जा तो बढ़िया है। और मैं तो न्यू कहूँ किते मर जा, फिर देख उस मजनू नै दिखाऊं के होया करै आशिकीपणा। गर्मी का कसूता काम आ रहा, चोखा इस रूख की छां सै, लाइट तो रहंदी ए कोनी। मनीषा, बेटा, के बात? न्यू चुपचाप क्यों सै? माँ, सब किमे खत्म हो गया। सब किमे खत्म हो गया? ये के खत्म हो गया? माँ, मैंने तेरे ते बताया था ना कि मैं कुलदीप ते प्यार करूँ हूँ। हाँ। उसके गेल ब्याह करूँगी। तो? माँ, उसके गेल मेरा ब्याह ना हो सकता। क्यों ना हो सकता बेटी? हम करांगे ब्याह, हैं? अर खूब धूमधाम तै ब्याहूंगी मेरी बेटी नै। ना माँ, तन्नै कोनी बेरा। जिब कॉलेज में मैं कुलदीप साथ में पढ़्या करते, वहाँ पे प्रिया भी पढ़्या करती। और प्रिया और वो दोनों आपस में प्यार करे थे। सही कह मनीषा तू, पर मेरे बस की बात ना है। बस, मन्नै माफ कर दिए कुलदीप। आपां दोस्त हां, एक दूसरे का साथ देंगे। हाँ, हाँ। चलां क्लास? चलो। समझ गया मैं, तू क्या कहना चाहवै। करांगे शादी शुदी जो भी है, घर में बात कर लिए। हाँ। ठीक है। बोल किमे, कोई काम था कॉलेज में? शायद कोई डॉक्यूमेंट्स लेने खातर आए होंगे। चलो, आपां चालां। मेरी बेटी को रे। अपना केस है। मन्नै माफ कर दिए, मैं ब्याह नहीं कर पाऊंगा तेरे ते। बेटी, यो तो उसने गलत ए करया। अर पहले तो बहुत बड़े बड़े वादे करा था वो। हाँ माँ, पर गलती उसकी भी ना है माँ। हमने के बेरा था कि प्रिया वापस आ जाएगी। तो फिर यो के पचोल होया? चली गई जिंदगी तै, फिर उल्टी आगी, फिर प्यार हो गया। ये कोई गुड्डा गुड़िया के खेल थोड़ी सै। माँ, गलती तो मेरी है, मैं इन दोनों के बीच में आ गई थी। और इब ठीक यो रहेगा कि मैं इनते अलग हो जाऊं। बावली हो रही सै बेटी तू, हमने तो बहुत कुछ सोच राख्या सै। चलो, म्हारी बेटी ने टोह लिया तो हम उसे के साथ राजी बाजी अर ब्याह कर देंगे। अर ये कोई पचोल कोनी बेटी। बात सुन, मैं कुलदीप तै बात करूंगी। ना माँ, तू बात मत करिए। मैं नाट आई हूँ उसने कि मैं आज पाछे तेरे तै कोई बात ना करूँ। बेटी, तू बेरा ना के कहण लाग रही है, मेरे तो बात इतनी कम समझ में आ सै। कदे उस तरह की बात कर दी हो बेटी? अर ना माँ, वो प्यार तो प्रिया ते करया करता। बस मैं तो कुछ टाइम खातर उसकी जिंदगी में आई थी। हे भगवान, सब रिश्तेदारियां में सब जगह न्यू कह दी, हमने तो छोरा देख लिया, अर मनीषा का ब्याह करांगे। के कहवांगे, के नहीं कहवांगे बेटी। प्रिया, के कर रहा है? कुछ ना कुलदीप, कुछ ना। पर तू उरे के करण आया है? मैं जाऊँ था सीधा रोड पर, तो मन्ने एकदम नजर पड़ गई। ना, मैं तो घर जाऊँ अपने। हैं? हाँ। घर जाना यार, हाथ कोनी लागते तेरे प्रिया मन्ने। ना कुलदीप। सच बता, क्या बात है? कुछ बात कोनी, घर ने जाण दे, माँ बाबू बाट देखे। अच्छा, मेरे तै छुपाओगी क्या? के छुपा लिया? यो टाइम कोनी तेरा घर आला कोई भी, ठीक है? अब फिर भी जब मेरे तै झूठ बोल के राजी हो तो ठीक है, बोल झूठ। मन्ने बेरा कोनी के किस टाइम तू घर में रह, किस टाइम बाहर रह, हैं? 6 बजे शाम के तू घर ना जाऊँ? कुलदीप, मैं यो शहर छोड़ के जाऊँ। क्या करे? मेरे माँ बाबू ने मैं घर ते काढ दी। कुलदीप, के करती मैं? मेरा बाबू न्यू बोला कि तू थाना में जाके उसके खिलाफ रिपोर्ट करके आ कि उसने मेरे गैल जबरदस्ती करी है, छेड़छाड़ करी है। तो कर दे रिपोर्ट। ना कुलदीप, मन्ने शुरू ते लेके आखिर तक तू परेशान ए करया है। कदे कोई सुख ना दिया तेरे ते। इतना गलत ना कर सकती मैं तेरे साथ। जाते मन्ने अपना घर छोड़ दिया, मैं कित्ते भी रह लूंगी। कित्ते जाने की जरूरत नहीं ना, मेरे साथ मेरे घर में चाल, ब्याह करूंगा मैं तेरे साथ। कुलदीप, तू पागल तो नहीं हो रहा है? तू एक बार मनीषा के बारे में सोच। मनीषा तै मैंने कह दी, ठीक है, नाट गया मनीषा तै मैं, लेकिन मनीषा तेरे तै ब्याह ना कर सकता। और कुलदीप, नू ना होया करे। मेरा के है? गलती तो सारी मेरी है। तन्ने के लगे? ना तेरी कोई गलती, ना उसकी कोई गलती, तो सजा मन्ने मिलनी चाहिए, थमने नहीं। तन्ने के लगे फिर? तेरे रहते मैं उससे ब्याह कर लूंगा, साथ खुश रह लूंगा। कुलदीप, मैं जब भी शहर छोड़ के जाऊं। फिर मैं कित जाके मरूं, नू और बता दे। जा, तन्ने मेरी परवाह नहीं है, जा फिर। कित्ते जाने की कोनी, मेरे साथ घर ने चल। हे भगवान, के तो करां अर के ना करां, कुछ समझ में ना आ रही। देखी जागी, के बनेगी। माँ, के बात होगी? नू तले क्यां तै बैठी है? के करूं बेटी, कित्ते के ना रही, हैं? के बेरा कितनी जगह रिश्ते की बात कर ली, तेरे माम्या ने भी, राम ने भी, अर रिश्ता ना बन रहा। सब किते वो फोटू आंट लगा रही सै। थने फोटू फाटू के जरूरत थी खिंचाण की? माँ, जिब तो कुलदीप राजी था कि मैं तेरे गेल ब्याह करूंगा, जिब मन्ने फोटो फाटो गेर दी थी। अर इब ना तो मन्ने पासवर्ड याद, अर ना मन्ने मेल याद, मैं क्यूकर काटूं? वे ना कटती माँ, मैंने बहुत बार कोशिश कर ली। इस फोन ने फोड़ दे, किम्मे भी ना आओगा। तेरा के सै, मामना हो रहा है ना बाहर लिकड़ना भारी, जणा जणा न्यू कह दे है, कल ती तेरी टींगर गेली हांड्या करदी, इब उड़ै ए ब्याह ल्यो, एक बार बदनामी होया पाछै मुंह लकोणा भारी हो रह्या सै। अर थन्नै बेरा सै नै, या सोना बरगी इज्जत एक बार चली जा नै, या बहुड़ के नहीं आया करै सै। माँ, मन्नै के बेरा था, छोटी सी गलती इतनी बड़ी सजा बन जाएगी। सजा तो बेटी म्हारी खातर बण गी। हे बुआ भी, तेरा मामा भी इतने रोले करण लाग रहे सैं, तन्नै इतनी छोरी सूनी छोड़ी है क्यों? हम के रिश्ता ना करां अर हम खुद रिश्ता करके नै अर फेर छोरी नै ब्याहवां, बढ़िया छोरा देख कर कोई लाग्या लुग्या है। ये भी आजकल टींगरी आपे टोह ले सैं अर पाछै दुखी होंदी हांडै सै, अर वा ए तेरे में बण गी। माँ, देख, मेरे तै गलती होगी, पहली अर आखिरी गलती है माँ। क्यूकर नै क्यूकर करके नै तू सब किमे ठीक कर दे। ए बेटी, वो कर दे ना, वो के करया करै, हटा हुटू दे उन्नै फोटुआं नै। माँ, कोनी हटती वे। कहण तो लाग रही हूँ, मन्नै ट्राई कर ली, कोनी हटती। तो सारी दुनिया देख सके उन्नै। मन्नै तो ब्याह तै की सोची थी, पर मन्नै के बेरा को दिन का ए साथ है। करड़ा काम हो गया। अर शर्म उस टींगरी की उतर गई, पहले छोड़ गई, फिर उल्टी आ गई। के सांग मचा रख्या सै, समझ में नू नहीं आ रह्या, दुनिया में के चाल रह्या सै। तू माँ, ये सारी बात छोड़, इब नू बता के करना चाहिए? बेटी, देखांगे किते न किते रिश्ता। होए बात सै, भगवान सै, ताला कै ताली लगावैगा, और किसे रिश्तेदार नै कहवांगे। ठीक सै माँ। तेरी बुआ आगे फेर दोबारा हाथ जोड़ूंगी। वा कहती मेरे गाम में सै एक छोरा, अर नौकरी लाग रह्या सै, पर वा ए बात सै बेटी, आगे पाछे ये इसी बात टुकाड़ी है ना, अड़्या बिना रह्या ना करें। चल, रोटी खा ले। ना माँ, भूख कोनी मन्नै। तू कै दिन ना खावेगी, टूक तो खाणे पड़ेंगे, इस काया नै भाड़ा देणा पड़ेगा। चिंता कर कर तो मैं बैठ गई, दुनिया की सुण सुण के। जो किमे होण लाग रहा है, सब किमे मेरे कारण होवै। ना तो मैं या गलती करती, अर ना थारी बेइज्जती होंदी। बेटी, सांप लिकड़ जा लाठी पीट्या तो किम्मा फायदा कोनी। सांप कै तो लाग ज्या तो वो मर ज्या, तो तेरा रैंद भी कट ज्या। अर जब बिना काम में लाठी नै बजावै, तो किम्मे कोनी, पछताया तो के हो सै। प्रिया, एक गिलास पानी लेइए। हेलो। हेलो, बेटा कुलदीप। नमस्ते आंटी। हाँ, नमस्ते बेटा। बेटा, हमारी तो कति जिंदगी खराब होगी। हम तो बस माँ बेटी मरण तै मजबूर हो रहे सां। बेरा कोनी कद कुआं में का मर जावां। के बात होगी आंटी? हाँ बेटा, ये फोटू फाटू सैं, ये मन्नै तो कहणे कोनी आवैं के वीडियो वीडियो के सैं। इस छोरी का किते रिश्ता भी ना होंदा, हम किते भी जिक्र करां सां, अर वो फोटू जिब आगे आ ज्या, सब कोई न्यू कह है। हक बेटा, इन सारयां नै वो कर दे, हटा हुटू दे, किते ब्याह की घाल दूं मैं। तो वह तो उसके अकाउंट पे पड़ी है आंटी जी। तो बेटा, तैं एक बार इससे तो बात कर, के हो गया उसका, ये क्यूकर कोनी हटदी। ले बात कर मनीषा। बात कराओ। हेलो। हाँ मनीषा। हाँ, वो मैं न्यू कहूँ थी, अपनी शादी तय की तो बात हो ही गई थी। वो मैंने सोशल मीडिया पर अपनी फोटोज वीडियोज पोस्ट कर दी थी। और ये जो मेल थी उस अकाउंट तै कनेक्ट, मेल ना खुलती मेरे तै, और उस मेल बिना फोटो वीडियो ना कटती। अच्छा, अच्छा। हाँ, इसका कोई सॉल्यूशन भी ना है। अच्छा रा। बेटा, इन्नै क्यूकरे न क्यूकरे हटा। घामरा में हमने दो तो माँ बेटी, बाप इसके सिर पर कोनी। कौन ओटेगा मेरी बेटी नै? इसकी तो जिंदगी खराब होगी ना। चलो कोई नहीं, मैं देखूँ आंटी जी एक बार। बेटा, कुछ तो राह घाल, ना तो हम तो फिर माँ बेटी। कोई ना, आप चिंता ना करो, मैं करूँ किमे न किमे। तेरा भला होगा बेटा, किसे बल तो जान बचा दे म्हारी। ठीक है आंटी जी, नमस्ते। किसका फोन था? फोन तो। हाँ, कित खो रहे हो? मैं न्यू पूछ रही हूँ, किसका फोन था? मनीषा का फोन था। बैठ जा, एक बार बताऊँ। मनीषा की माँ का फोन आया था। वा न्यू बोली, "बेटा, थारी ब्याह की बात होगी थी, फोटू फाटू रील राल गेर राखी है, खुलती कोन्या, के डिलीट ना होंदी बेरा कोनी, वो मेल माल ना खुलती बताओ।" निशा तै बात हुई थी। मैं बोला, "दो चार रिश्ते देखे थे बेटा, वो कैंसिल हो गए सब, उन्नै देख लिए वो फोटू फाटू, कोई भी तो हां ना भरता ब्याह की।" न्यू तो बेटा कड़ै जावां हम। पर ब्याह होण तै पहले आपने तो मनीषा तै बात करी थी सारी। और बात तो करी थी, मैं तो नाट गया था, लेकिन न्यू थोड़ी बेरा था कि हो जाएगा। वो डिलीट लाइट करनी याद ना रही मेरे तो, और सारा अकाउंट पर डिलीट ना हो रही। ये तो मरण तो मेरा हो गया ना, के करूँ? और अपणे धोरै कोई समाधान कोनी इस बात का। वो तो एक बार उसका फोन मंगवा लो, आप चेक कर लो, मेल आईडी वगैरह कर लो ओपन, हो जाएंगे डिलीट वे तो। और डिलीट तो हो जाएंगे, सारा देश नै देख लिया। इब बेटा कोई हां ना भरता रिश्ते की, सब छोड़ के चले जा हैं। ये बेटा हम कित जावां न्यू बता, म्हारा तो माँ बेटी का मरण हो गया, के जवाब दूँ तू बता। यो सब क्यों हो गया अपणे साथ में? अर इब इस बात का के समाधान निकलेगा? मनीषा की भी कोई गलती ना है इसमें। बेरा कोनी भगवान ने भी के लिख राख्या है, समझ में नहीं आ रहा किमे भी। कोई बात ना, आप चिंता ना करो, कोई ना कोई तो उसकी किस्मत में भी लिख रहा है, सब ठीक हो जाएगा। 2 बज रहे हैं, ये कित गए? टाइम तो देख लो, क्या हो रहा है, रात के 2 बज रहे हैं और उरे के करो आप? के करूँ तो, नींद ना होती, दिमाग में वाए बात घूमण लाग रही है। एक के बात सोचे जाऊँ, मनीषा का और उसकी माँ का के दोष है? बिना कसूर उन्हें तकलीफ हो रही है, क्योंकि जब तू आई थी ना कॉलेज में दोबारा, तो वहाँ देख किस तरह चली गई थी मनीषा अपने बीच में, तो एक बार भी कोनी आई दोबारा, और फिर भी उसने सजा भुगतनी पड़ रही मेरे कारण। आपका कारण नहीं, यो सब मेरी वजह तै होया है। सारी गलती मेरी है। बीच में तो मैं आई हूँ थारे, वा नहीं। मन्ने तो आप अकेले छोड़ दिए थे, पर मन्ने नू ना बेरा था, भगवान ने यो सब लिख राख्या है। के करूँ प्रिया, मैं तो समझ में नहीं आ रही, दिमाग काम ना कर रहा। उसकी और जिंदगी बर्बाद होगी, उसका ब्याह ना होया तो क्या होगा बता। एक तो आपने जो भी करया है, वो मेरे कहण पे करया है। तो एक काम और करो, आप मनीषा तै ब्याह कर लो। पागल है के तू प्रिया, के बात करे? तन्ने नू बेरा के कहण लाग रही थी? सुनो, मैं सच कह रही हूँ आप तै, मेरे कोई परेशानी ना है, बल्कि मैं तो खुश हो रहूँगी। कम तै कम किसे की तो जिंदगी संवरी, और मेरी वजह तै उसकी जिंदगी खराब हुई है। अगर मैं ना जाती आपने छोड़ के, तो वा क्यों आती आपकी लाइफ में, और क्यों ये सब होता? और जब अगर वा आ गई थी, तो फिर मन्ने नहीं आना चाहिए था दोबारा। मैं आपका आगे हाथ जोड़ूँ, आप मनीषा तै शादी कर लो, हम दोनों खूब राजी रवांगे। मैं नू नहीं कहती उसके ऊपर दबाव दो, आप उस तै बात कर लो आराम तै। अगर वा इस चीज़ ने माने तो ठीक है फिर। एक बार और सोच ले प्रिया, सब कहना आसान है, निभाना बहुत मुश्किल हो बाद में। बेरा मन्ने कि कहना बहुत आसान है और निभाना बहुत मुश्किल है, लेकिन शायद इब उनमें जो हालात हो रहे हैं, उससे ज़्यादा मुश्किल तो ना हो सकती। इब उसका किधर रिश्ता ही ना हो रहा, बाप कोनी उसके सिर पे, और होया सब कुछ मेरी वजह तै है, तो ठीक करना भी मेरी जिम्मेदारी है। तो बस यो ही रास्ता है, इसके अलावा कोई रास्ता कोन्या। तो मैं उसकी माँ तै बात करूँ फिर? कर लो आप उसकी माँ तै बात। ठीक है।